मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। कित गए? हाँ भाई। किस्त भाई। किस्त है? क्यां की किस्त है? भूल गया, लोन कोनी ले रखा बैंक तै? लखदरी, इब तो एक महीना होया है, पिछला क्लियर करया है, वो एक के ले रखा था। पिछला महीना? किसी बात करे यार, कितने तो नोटिस आ लिए थारे। ये भाई क्लियर करवा दे इसने, नहीं सीधा कोर्ट में केस चलेगा थारा। तो हमने तो पाछले महीने लोन क्लियर करया है जी, आपको कोई गलतफहमी होगी होगी। ठीक है भाई, एक बार नाम देख ले किसका नाम है। हाँ। क्या ही किस्त भर दी थी मैंने, 10 साल हो गए लोन लिया ने। हेमलता का नाम है, बुलाओ उसने। भाई, कौन सा बैंक सै? अरे, JBCN bank सै यो, लिया जिद कोनी देखे, कौन सा बैंक है? भाई, SBI का ले रखा था, उसका पिछला महीना नो ड्यूज का फार्म भी दे रखा है, चिट सै क्लियर की। तेरा तो पूछ लेगा ना। बुलाइयो माँ ने एक बार। अच्छा आदमी है। माँ! ए माँ, कै रुक्के मार लिए? चल ना, वो बैंक में रुक्के मारने जरूरी सै। कह दे मेरी माँ कोनी आड़ै। माँ, न्यू क्यूकर कह दूँ? तेरे मामा ने लिया था यो लोन। देख न्यू कह दे, आड़ै कोनी मेरी माँ। कितने एक लोन ले रखे मामा ने, एक बार न्यू और बता दे मने। एक तो पिछले महीने पूरा करे हमने। तो तू सहज बोल लेना, यो जा लेगा जब बता देंगे। तो इब मैं के कहूँ ना? न्यू कह दे मेरी माँ पाई ए कोनी, वा किते जा रही होगी। मैं तो न्यू कहूँ थी भीतर सै। न्यू कह देख आई, न्यू कह वा किते गई है, न्यू कह गितवाड़ा में गई। कितनी झूठ बोलवाओगी माँ? वो कोना जी माँ घरां, गलतफहमी होगी थी, देख के आई ना भीतर, तो किते बाहर जा रही है, आए पाछे बता देंगे हम। कोई बात नहीं जी, मेरी माँ आ जाएगी, आया पाछे पूछ लेंगे और फिर बात करांगे आप तै। भाई, किस्त तो देनी पड़ेगी ये। और फिर देनी पड़ेगी, पूछांगे उनने, ले रखा है, भामें तो वो करांगे। और भाई, ना भरो ना तो फिर कोर्ट में केस चलेगा, जेल काटनी भी पड़ेगी। कोई बात नहीं, देख लेंगे वहाँ भी। देख लियो। ठीक है जी। और कर दोगे, क्लियर कर दोगे तो फायदा में रहोगे। मतलब आपने भी बेरा था, हैं? मन्ने तो बेरा था, पर तन्ने क्यों झूठ बोल्या कि माँ घरां कोन्या? माँ ने कही थी, तन्ने क्यों कहा? बेरा तन्ने भी था, तो ओड़ै क्या लुक के ना बैठा, फिर तो नहीं आ जांदा। किसे बात की चुप्पी खेंचे तो काम चाल जाने, तो चुप्पी खेंच के रहना चाहिए। मन्ने तो ज्ञान ए कोनी था, और ना राकेश ने बेरा था। तू मन्ने एक बात बता, किस्त आले के अलावा अपने घर ना आवे कौन है? तन्ने देखदे नहीं समझ जाना चाहिए था। गए? हाँ, गया। ये तो गए। न्यू बता माँ, कित कित खुट्टे रोप राखे हैं? अरे मन्ने कोन्या ले रख्या, वो तेरे मामा ने लिया था यो लोन। तो पाछला ही मामा ने लिया था, जो ही पूरा करा एक महीना पहला। किस किस के पूरे पाड़ूं हाँ मैं? किसे दिन यो ढूंढ और बेचना पड़ जाएगा। भाई। एक क्लियर करा हाँ, दूसरा आ जाए कापी ठा के, बैंक का लोन है भाई, नोटिस आवे भाई। तो भाई जो ले रखे हो भरने। तो न्यू और बता दे कितने के ले रखे हैं, कै के आवेंगे ये? और कितने? हाँ। भाई, तुम छोटे छोटे थे, जब तेरा बाबू छोड़ के मर गया था, तो तेरा मामा रहा करता अड़ै। और जब उसने लोन लिए, जब न्यू कहा करता कि बेबे, भरने कोना पड़ेंगे, ये अपने आप माफ हो जाया करें। ओ भाई, मेरे साइन सुइन करवा लिया करता। ये तो ना बेरा, मैं किसी की पढ़ी लिखी हूँ, मैं तो न्यू सोचा करती, मैं चल रे भाई ने जरूरत सै, और ना भरने तो मेरा के जाए साइन में, मैं साइन कर दिया करती। मन्ने के बेरा वो क्या लोन ले रहा बेटा। ये तेरे साइन है ना, ये रैली तो ही आ लिए हैं रोज की घर ने, कदे कोए, कदे कोए, आज यो बैंक आला आ गया, आज वो बैंक आला आ गया। टाइम नहीं खत्म होए ना, लोन न्यू का न्यू खड़ा है ना। इब तो जाकर मामा ने कह दे, अक भाई वो लोन भरना पड़ेगा। सही कह है, म्हारे घर में तो क्या है, मैं बरत्या कोन्या गया, वाए कड़िया की छात सै। और वो बिना टीप लिपाई का घर सै। तो इब के कहूँ जाकर ना? तू जाण जूण आली तो रहण दे, फोन मिला मेरे मामा धोरे, और आड़े फोन पे कह, अक वो लोन क्लियर करेगा। ले माँ, मिला दिया, कर ले बात। हेलो, घंटी जा। हेलो, हाँ भाई, राम राम। वो न्यू कहूँ थी भाई, वो बात करनी थी एक। हाँ, टेम सै तन्ने? वो एक लोन लाण आ रहा है भाई। ए बेबे, लोन लान ना भरिए, यो पास हो जाएगा। ए, तू 1 मिनट डट। बहुत करड़ा था, मुश्किल तै लिकड़या सै। पाणी कोन्या के इसमें, कड़ मर गया। चल्या जागा पे। हाँ बेबे, बोल। ए, फेर लोन दुआ था तो के बुरा कर दिया? इब तो घण्यां के माफ हो सै। यो तेरा भी हो जाएगा, चिंता ना करे। आड़ै हो के कई लुगाइयां के माफ है। ए, कित्ते घर तै कोन्या काढै। ए, तू चिंता ना करे। के हो गया कोर्ट में? ए, मैं चल्या जाऊँ कोर्ट में। हाँ, ठीक सै। हाँ, बस तो किमे बात कोन्या, बल्कि घबराणा सै, लिए थे तो फेर भर द्यांगे। हाँ, बस तो ठीक सै। किसका फोन था? वा मेरी बेबे हेमलता कोन्या, लोन लिया था, इब वो चक्कर तो काटेंगी ना भरेंगे तो, उनके भलाई खातर तो लिया था मन्नै। फेर लोन लिया था तो लिया था तो अपनी गर्ज में लिया था या म्हारी गर्ज में लिया था? रपिये लाग्गे उनके बाळकां पर लाग्गे, म्हारे तो 1 रुपया दिया कोनी, ना हमने उनकी चवन्नी बरत राखी यार। घणी च्यां च्यां ना करे, तेरे पंडस थी ना, जिब ऑपरेशन होया था, जिब लोन लिया था, मारै सै बातां नै। घणी बात तो मारै ना, तन्नै भी सारा घर दगा राख्या उनकै कानी। बाळक बड़े बड़े बराबर के हो रहे सैं, के वे इब्बे भी कोनी कमा सकते, या इब्बे भी हम ए किस्त भरां? चार लोन लिए थे, तीन तो उन्होंने भर दिए, एक लोन रह रह्या सै, किमे अपणा हरीश दे देगा, अपणा ए पां ऊपर रहेगा, उनके घर की नीलामी उठै सै। फिर हम के करां इसमें? हमने मार दे तू जान तै। हे भगवान, किमे सहारा लगा दे, किमे आंट कोन्या। किमे सहारा ना लगाणा, तन्नै घर बसाणा ना, सूती तरियां बसा ले, ना तो एक काम कर, तेरी भाण धोरै जाकर रह ले, उड़ै कमाई जाइए, उड़ै खाई जाइए रे। तो जितने पैसे आए थे, अपने तो आए थे लोन के, के बाहर गेर के आया था? एक बार कह दी ना जो बात, वा कह दी, फालतू ना बोल्या कर। न्यू हाथ ना कर मेरे कान, मन्नै च्यां च्यां ना सिखाओ, ठीक सै? काम तै काम राख्या कर। देख किसा बोलण लाग रह्या सै, बेशरम आदमी। हाँ, सही लाग रहा है, लाग्या रह इसे फोन में। दुनियादारी में मत देखिए के चाल रहा है। बाहर देख, वे लोन के ढमढमे बाजैं, अक हरीश पाड़ेगा। हरीश किसका लोन पाड़ेगा? किसका लोन ले रख्या है? छह सात का तो ले नहीं रख्या, तेरी बुआ का ले रख्या था हमने। तो बुआ का ले रख्या किमे स्यान करे है के? नानी खसम करे, दोहता डंड बरै। बता मन्नै के मतलब है बुआ तै? बुआ जाणे अर अगले जाणे। तेरा बाबू कहण लाग रहा था बाहर, अक म्हारा हरीश पाड़ देगा उसका लोन, तो देख लिए तू के करेगा। हाँ, पड़वा लेगा बाबू भी, पाड़ देगा हरीश। हरीश की तनख्वाह होवे है, फिर हरीश पाड़ देगा लोन। ना तेरी माँ घर देख के चाल रही, ना तेरा बाबू। के जरूरत उन्हें फोन कर करके न्यू कहण की, भाई हम पाड़ांगे, क्यों पाड़ांगे हम लोन? गया जमाना वो था, इब कोनी रह रहा। किसे किमे ना पाड़ूं मैं, ठीक है? इन बुआड़ियां ने खुद ने किमे करणा धरणा कोन्या, ठीक है? इनका बाप मरया जिब बाबू जाके बैठा था उड़ै, सारा तो बाबू चुण चुण खा लिया, इब इनके लोन भी भर दो। यो तो तू जाणे अर तेरा बाप जाणे, मैं जाणू मेरे घर ने। आज दो हैं, काल ने चार भी होवेंगे, म्हारी भी नस्ल बधेगी, अपणा खर्चा नहीं जाणा चाहिए किते। फालतू भड़क ना ठा कर तू किसे की, ठीक है ना? मैं ना भरदा किसे लोन लान, ठीक है? अर फोन देख के ना रोया कर मेरा ने, तेरा ही काम लाग रहा था, अपनी एनिवर्सरी आओगी, देख गिफ्ट बुक करूँ ऑनलाइन तेरी खातर। यो वाला कर दे, यो वाला बढ़िया है। अरे यो वाला जच्चा तो कोन तेरे, कर तो दूँ यो। के कहणा चाहवै है, मैं बढ़िया कोनी के ड्रेस बढ़िया कोनी? यूं समझ जा, तू आपे समझदार है। कम बोल्या कर, टिकड़ खाणे हैं तन्नै इस घर में। भाई, सारा नाश कर रख्या थारी माँ ने। यो तेरा मामा सै ना पौआ सा, मेरा सुसरा इतना ए तलै सै, इतना ए ऊपर सै। चाचा, या बात हमने भी बेरा है, पर मेरी माँ ने कौन समझावे? उसने तो भाई तै ऊपर किमे ना दिखता। तो मन्नै न्यू बता ना, जिद ये किस्त आले ढूंढ ने बिकवा लेंगे, उसके पाछे याद करोगे भाई? थारा पित्तर सै के उन्हें धोकोगे, साले ने बुलांदे क्यों नहीं वे? करया था फोन, बोला मैं आपे देख लूँगा, जड़ै भी कोर्ट काट में तारीख पड़ेंगी, मैं आप जाऊँगा। अरे सब क्यां पै तो लोन खा रहा यार, तन्नै उस बात का बेरा सै के ना? कौन सी? वो फिरनी वाला प्लाट था, वो भी बेच के खा गया। म्हारा फिरनी में भी प्लाट था? हाँ, न्यू बोला मैं दुकान करूंगा, दुकान करवा दी उसकी। साला सारा सामान नै बेच खाई वो, जितना सामान टोटली बेच खाया। मेरी माँ ने चाचा म्हारा आगे तो जिक्रा कोन करया। अरे तेरी माँ क्यां ने करे थी, खप्पर भरणी तो असली वा ए सै। भैंस भी दिवाई फिर उसते, वो भैंस भी तेरे मामा ते ले भाई, ले जा, उरे कौन दूध पिएगा? तो चाचा, म्हारी तो मानती कोन्या, तू कह के देख ले, जो तेरी मान ले तो। भाई, मैं कहूँ सूं ना तेरी माँ ते, मेरे तो सिर पर ते जा सै। अक ताऊ तू ए नाश कर रह्या म्हारे घर का, बता मन्ने के नाश कर दिया भाई? थारे तै अच्छी शिक्षा देंदा होऊंगा। म्हारे तै तो आज ताईं कोई गलत बात बताई कोन्या है। इब इस मामा का के कर ल्यां, किमे कह द्यां तो माँ नू कह देगी, ले वे, इब इसके भी सर चढ़ण लागे, ये संस्कार दिए थे के? इसा बेशरम माणस होया करे के? उसने नू दिखण लाग रह्या, थमने बेरा करया सै के ना? अरे ढूंढता की नीलामी के आण के थारे आसार हो रे, तन्ने नू कोनी दिखता अक रे छोरी का ढूंढ भी जा सै। पर चाचा, मेरा मामा तो नू कह है अक यो लोन माफ हो जाएगा। के कह है? माफ हो जाएगा? आज की बात कोन्या भाई, 10 साल हो लिए, बीजेपी सरकार सै, अठन्नी भी कोन छोड़े, चवन्नी चवन्नी लेगी और भरने पड़ेंगे। राजी खुशी भर दोगे तो ठीक, ना ढूंढ हो तो ढूंढ ने बेच के पूरे करेंगे, जमीन हो जमीन ने बेच के पूरी करेंगे। उसके कह्या तै लोन माफ हो जाएगा? चाचा, इस मामा के चक्कर में तो हम बेघर हो जावांगे। जब भी मैंने माँ तै ही कही थी अक मामा ने बुला ले, और जब मेरा मामा आओगा ना, तने बुलावांगे, आ जाइए तू घर ने। अरे आ तो जागा, उसने मेरा नाम सुन ग्या अक वो आवे सै, तो वो थारे घर ने ना आवैगा। उसका जिक्रा मन्ने करिए अक मैं बुला रख्या सूं। मामा, वे न्यू कह के गए हैं, तेरी माँ की तो सजा होगी और इस घर की हो जाएगी नीलामी, लोन तो भरना पड़ेगा। हाँ भाई, तन्ने तो कही क्यों ना, सारा कुणबा ने ले चलो जेल में, हम आड़े कह दिया करावांगे। 40,000 में आप ही उठाओगे के वो? लोगां ने एक एक लाख रुपया लोन ले रखा, किते पूंजड़ कोनी पाड़दा, वो भरे भी कोन्या, सारी उम्र नू ही लिकड़ जाएगी उनकी। न्यू मैं कहूँ थी, मखा भाई लोन लेण आले न्यू कह थे कि भाई थारा जी करे तो भर दियो। 40,000 क्यां के, 3 लाख रुपये हो रहे हैं मामा, फद्दू काट रहे तू म्हारा। अरे करोड़ करोड़ ले ले हैं कंपनी आले, कोन्या भरदे। तन्ने नाश करना था म्हारा, और वो दिया कर। देखे बेबे। क्यूकर बोल रहा है? इब हम नान्हे थे, आज हम बाद मारो के, नुई बड्डे हो गए, ये मेरी वजह तै हो रही सो। हाँ, तेरी वजह तै दिखे है मन्ने। के कह था अक इसने बढ़िया पढ़ाऊंगा लिखाऊंगा, ले जाके खेत में कर दिया वो बीमार, बड़ी मुश्किल तै आके नू उभरया उरे। ये ठणा होएगा दिमाग तो कोन चाल्या, मैं के करूं भाई? ते माँ के करे, ले जांदा खेत में, कौड़ा काम करवाए जांदा। सही कहे है तेरा मामा भाई। मैं तो बतेरी कही थी, सीख ले रे कोई आंक, सीख ले रे। हाँ। ये सट्टा बेरी खांगा, सट्टा बेरी खांगा, ये देख रे वाली सट्टा बेरी खा के ना, ये मन्ने बदनाम करे से। मैंने पहले ही कही थी भाई, अक भाई इसका दिमाग नहीं चलेगा, तू मत ना लेकर जा। हाँ, ए बेबे, मैंने तो अपना समझा था, जिब ले गया था, ना तो देश हांडे से, मैं क्यों ले जा रही इसने? माँ नू कहा करदा, बोला, आज मार ले छुट्टी, एक दिन में किम नहीं कलेक्टर बनता। बोला, चाल आज बिला काम करवाए खेत में। अरे आई तो मामा ने बुरा भुंडा कर दियो भाई, करो ये। मामा। महाराज इतना भला कर दिया, कोई भी ना करे। बातां ना मोड़े, मन्ने नू बता दे, ई लोन आली के राह लगा? लोन आली के अब हो जाएगा माफ, के बता दुनिया का हो से, जब म्हारा क्या तो कोन्या होगा। माफ ना होया, हम कित बड़ांगे? कित बड़ने ढूंढ में बड़ी और क्या होगा? छोड़ने तो कोन्या अगले। यो ढूंढ से ने, राकेश का नाम कर दियो, लोन मेरी बेबे का नाम से, क्या आंट लागी बता? या तो करा लेंगे अपनी। सही कहा भाई तू, ये 3-3 लाख रुपये के भरे जा हैं। राकेश का नाम करवा दो इस ढूंढ ने। राकेश के दूसरा है भाई। तो या है तो कहूँ सूं, मामा का तो कोन्या लालच है। मामा नानू को मेरा नाम कर दो भाई ढूंढ, जो तो थारा है होगा। हाँ, करवा तो तू भाज के ले, बेरा है, लोन पाड़ना पड़ेगा जो घर पे है। अरे, अपने तै बड्डे तै कोई न्यू बोल्या करे, हैं? वो तो असली कुत्ता से बेबे, इसा इसका बाप था, वो इसे ये जिंगड़ हो गया मतलब। इन्हें कोई शर्म लिहाज ए कोन्या। कुकर बोलण लाग रहा मामा? मैं तो ठीक बोलूं। एक बार है, उससे पहले दूसरा आ गया, अरे दूसरा वो करांगे, नू तो बता दे, ले कितने के रखे हैं? तू भी क्यों इतना बोल रहा है? तेरा तो मन जेद भर रखा से। मामा, तू इस आली तो छोड़, उस प्लाट आली बता, जो फिरनी पे था, उसका के करया तने? इब सारा हिसाब किताब दूं के? फिरनी आला प्लाट 5-4 करोड़ का बिक्या था भाई, तेरा लिगाड़ा लिगड़िया जिब डॉक्टरां में लाग गए और घर में घणे खर्चे हो से। मामा, क्या है डॉक्टरां में लाग गए? गाम में दवाई दुआई थी तने, उससे में चला गया सारा प्लाट। ना, इब इतने इल्जाम लाओगे के? अरे छोटे छोटे थे जब तेरा बाप मरया, इसने बसा दिए न्यू के न्यू आड़े, हैं? तेरी दादी ने कदे पंजे कोना लागण दिए, पिलसण ले आया करती। वो नरसिंह की बहू जिसने तम नरसिंह, नरसिंह, नरसिंह करो, उसकी तेरी काकी के धड़ में धरया करती सारी पिलसण ने। माँ, ठीक है। जब वो ना आज तम मेरे भाई पे इल्जाम लगाओ। अरे इसके दिए दिन से गेहूं की बोरी ले ले गेरा करता। नू क्या ने बेरा बेबे इन्ने? माँ, गेहूं की बोरी गेरा करता, इब इसके लोन की किस्त हमें भरण लाग रहे हाँ। अरे भाई, टाल कर दिए किस्त भरण की, यो ढूंढ बिकेगा, बिक जाण दे, मेरे नाम से, मैं चली जाऊंगी जेल में, पर भाई मेरे भाई तै किमे नहीं कह दोगे, ले बस। अर तम तो कति उघाड़े के उघाड़े हो, हैं? थारे तो इतनी भी शर्म कोन्या, करे ओड़ ने भी ना सरांते तम, खा पी के पतड़ा गए। अरे भाई, और बड़े आदमी की इज्जत ना कर सकते ना, तो बेइज्जती करण का भी कोई हक ना है तमने। हाँ। सुणे के? ओ वो टीवी आज फिर खराब हो गया। वो थप्पड़ ए मार दूं तो चाल जा है, ना तो चालदा ए कोनी। के कह के गया था वो मिस्त्री? वो नु लाई बागत खराब कोन्या हो भाई, इब मैं उसके मैं बड़ रहा हूँ के? तो कोन्या चालदा वो इब भी? कोई ना, किसी और मिस्त्री तै दिखावांगे। तो मेरा वो नाटक तो लिकड़े जागा। इतना का टीवी कोन्या, इतने पीसे लाग जांगे। ए बेबे, जिसा चाल सै ना, यो टीवी तो मैं ले जाऊंगा, और हरीश नै एलईडी ले रखी सै, वा लगवा दूंगा आड़ै। ये तो राजी सो, ये भी मामा बुरा सै। ना ठीक है भाई, इन्नै तू दिखा लिए उड़ै। और मैं खोखा में टेक लूंगा इसनै। गाल तो तेरी जिब भी देणी है, चाहे एलईडी के चाहे किम्मे ला दिए, ठीक है। पर भाई बात समझ ना, तो बेरा ना मेरा भाई किसा है। तो मामा कै दिन में पहुंचा देगा? आए के बरस लागेंगे, तड़कै परसूं पहुंचा दूंगा। ठीक सै। 2 दिन तो शांति बरत लेगी। ये बहू के नाटक ना लिकड़ने चाहिए भाई। भाई देख लें, किमी देखो, किमी बात कोन्या। मामा के खातर रोटी बना दे, रोटी खा के जागा मामा। बनाऊं हूँ। अरे खा राखी सै भाई, मन्नै तो पूड़े घणे खुआ दिए। चलो टीवी दिखा दे मेरे। मामा, रोटी भी बन जाएंगी इतने। और मेरा चाचा नरसिंह आण की कह था, उन्नै किमे बात करनी होगी तेरे तै। के बात करेगा भाई वो? उन्नै बतलाणा आवे है, हैं? क्यां तै बुलाया करो तुम एट ए टाइम भाई रे? ये वो नरसिंह के बोले और बोल रहे हैं, वो सारी हाण इन्नै ना काख में ले रहा है भाई। ये मेरी भी कोन्या सुनते जितनी उस बंदे की सुने हैं। वो आदमी इतना काम का ना सै, कर गमती भरोस उसकी। ठीक सै, वो अपने घर क्यां का ना होया, थारा के होगा भाई? के हाल करया म्हारा उसने, हैं? लूट लूट खा गया वो तेरे बाप ने। फिर मामा, हमने भी तो बेरा होगा, हमें भी स्याणे हो रहे होंगे। ये स्याणे सो तम भाई, गली में स्याणे सो तम। वो टीवी देख ले। तेरे बना दिए स्याणे तो। जा। अरे दिखाई दो, कड़ै धरया सै वो, आ जाओ। ले। खुआ दे वो। मामा ले, मैं धरवा आऊंगा। अरे मैं ठा लूंगा, मन्नै कही थी कांधा के नीचे तौलिया लगा दियो, गड्ढा कोन्या का। भाई आराम तै ले जाइए। ए ले जा, चिंता ना कर। एक बात सीख लो। राम राम रिश्तेदार। राम राम तो तेरी ठीक है, इस घर तै खाली ना जा, इब के टीवी फंस गया। मैं तो भाई का भला करूँ सूं, के करूँ? हाँ, नू भले होया करें के, इब के डेगची डागची का बाडा ला लिया आगे ने। हे टीवी के में जसर में दियो थोड़ी। घर के पैर तुआड़े ना करो नरसिंह, ठीक सै? मैं पैर तुआड़े करूँ हूँ। आया इनू सै। तो शर्म कर ले, सब किमे ढो लिया। मामा, आऊं के, टेम्पो में धरवाणा है के? अरे क्या मार, दूसरे के लाते कोई में साइड के। ये मारो, तू भी लेटे हो गया। कै बजे कह के आया था तने? हाँ भाभी, के बात, इब भी तेरी आँख खुलेंगी, कोन्या खुले? देख फिर, जै इसके बारे में बतलाणा आया हो तो मन्नै किम्मे ना बतलाणा, ठीक है? और कोई बात हो तो तेरी बता दे। सारी हाण तू के लत्ते काढ़ के मेरे भाई के पाछे पड़ा रहा करे। भाभी संभल जाए भी, क्यों इन बालकां की खरामाटी करण लाग रही सै? किमे तो देख ले, कती आँख मीच ली। भाई के मुंह में इतना भी आंधा ना होया करे आदमी, जितनी तू हो रही सै। देवर, बड्डा स्याणा हो रहा है, थोड़ा सोच समझ के बोल्या कर। जब घर के कती पाड़ते वाड़े हो रहे थे ना, मेरा भाई खड़ा था जड़ में, तू टोहे तै भी कोन्या पाया था। और आज मेरे भाई पर ब्लेम लगावे है के उन्नै ढो दिया सब किमे। अरे छोड़ तो पहले ही कुछ ना रखा था, और तू बड़ी बड़ी बात मारा है। के कहे भाभी, पाड़ती वाड़े? ये भी तेरे भाई के करवाए होड़े सैं। और मन्नै एक चीज का उत्तर दे, मान ले तेरे घर तै डाकू आ जाए और वो तेरे छोरे नै, तेरे धणी नै और तेरे भाई नै, इन तीनां नै ठा ले, तू किसनै बचाओगी? ये फालतू की बात तो करे मन्ना, मन्नै बेरा तू के कुहाणा चाहवे है। हाँ तो क्यों कहेगी, साची बात कहंदे हाणी जोर पड़्या करे। ले मैं कह दूं, तू बचाओगी तेरे भाई नै, क्योंकि धणी भी दूसरा मिल जा, बालक फेर हो जा, भाई चल्या जा तो भाई ना आया करे, तन्नै भाई की तो मेर आवेगी। सही कह है चाचा, हम तो मेरी माँ ने दिखदे कोनी। हाँ, हाँ, सही है तेरा चाचा कह है, सुधर जाओ इब भी, मामा है वो थारा, इतना करया है उसने, किते तो जोगी गा दो। माँ, कलयुग का कंस है वो। अरे मैं जानू उसने के करया इस घर खातर, के ना करया, मेरे तै किमे छैनी कोन्या, लेकिन बालकां ने तो ज्ञान ना होगा। इन्हें तू दे दे ज्ञान, और देण लाग रहा, इतने ठाडे भरया पाछा भी कोने सबरांता की तरह। अरे ज्ञान की मूर्ति बैठी रे, तू इन किमे करण दे सके, तन्नै तो तेरा भाई भाई दिखे सै। तू न्यू बता दे, आज बुलाया किसने था? मन्ने बुलाया था माँ। क्यां तै भाई? मेरा मामा आओगा, सारी पोल पाटेगी उसकी। के पोल पड़वाओगा तू तेरे मामा की? ये पोल पाड़ेंगे के तेरे मामा की? तूने मेरा सुसरा उरा, मत दिखावा उन्हें तमाशा। वो तो बतेरा डट गया, वो तो 3-4 घंटे डट गया, जब क्यों ना आया? चलती हाणा के चौधरी बना तू? तो मेरे ते तो बेरा मैं दो हाथ। ये म्हारे है ना घर के मामले में फालतू दखल अंदाजी ना मैं करे। भाभी नू कहूँ, खोल ले ना आँखां ने। मन्ने भी राखी ने। चाचा। कोन्या खुल रही तेरी। बंद कर। तू इन बाळकां ने उजाड़न लाग रही सै। माँ इतनी मेर भरण लाग रही मेरे मामा की, तो किमे बात इसी देखी है जिदे बताण लाग रहा है। चाचा, तू छोड़ मेरी माँ ने, इसका कोनी समझ में आवे। मेरी माँ तो ही समझाणा अर ऊँट रेल में बिठाणा बराबर सै। आजा चल, या भाई, थमने कति माटी में नहीं मिला लेगी ना, इतने कोन्या मानना रांडिया। कितनी ए कह ल्यो थे। हाँ, मैं तो रांड हो जाऊंगी, तेरे आली रह लेगी सुहागण। मन्ने तो पिलसण भतेरी विधवा की, तेरे आली तो ही दे दे कमाई करके तू। फिर एक बात ये मेरा औलाद का पाछा लाग रहा है। अरे कुत्तो डट जाओ रे। अरे कोई अपनी माँ की गैल न्यू लाग गया करे के? अरे तम चाचा है ना गैल लाण लाग रहे मेरा, मेरा जूते मरवा दो चौराहे पे खड़ी करके। तो मेरा मामा, मामा ही मेर भरण लाग रही, म्हारा कानी भी तो देख ले। अरे भाई है मेरा, लूंगी मेर। अर लेण का है। हाँ, कोई बिराणा बीज कोनी। मेर लेण का सै, जा लूंगी। ये फालतू दिमागदारी तो करे मन्ना। 20 रुपए कह लिए, गाड़ी के ऊपर टेक दे कटोरे कटोरे ने। हरीश। हाँ बाबू। यो तो चून मिला था भाई मैं इसका। चून के फेर बस स्क्रैच लाग गए सै, चून ही जिन्हें कर देगा नहीं। अरे हाथ धोण का मारे धर दी थी, ये मैंने कौन सो, ये जमा करवाया बैंक में पैसे। जमा के करेगा बाबू, बैंक में किम्मे ना होवे। ठीक है, बैंक वाले पैसे तो लोग ये बरत्या करें। अरे क्रेशर मिला खाने के। अच्छा। हाँ, बिल्डिंग मटेरियल का स्टोर कर लिया अपने, रेती रोड़ी का दो चार अपना स्टॉक करवाए घेर देंगे। कितने पैसा मामला है यो? मामला तो है बल पीसे का, लेकिन एक भाई और है पार्टनरशिप में। अच्छा। हाँ, दोनों मिलके कर लेंगे। भाई तू किम्मे कर ले, कामयाब हो जा। और मतलब कहूँ सूं, मेरे एटीएम सै ना, वो ले जाइए। तन्ने 40 लाख चाहिए, तन्ने 70 लाख चाहिए, कितने कढ़वा लिए। इतने होए पास तो मैं एकला भी कर लूंगा। तो एकला कर ले भाई, क्यों खामखा खसमाना कर किसी ने मिला के ना। हाँ बस तो ठीक सै, तू मन्ने कढ़वा के दे पीसे नगद, एटीएम तो ना लिकड़े इतने पीसे इकट्ठे। तो मैं कढ़वा लियाऊंगा। हाँ, कढ़वा लिया तो अब। ठीक सै। और ठीक है, ये मेरा धोरे टेकूं मैं। हाँ, टेक दे, कोई बात, तेरे धोरे की जाएंगे, आड़े रहेंगे ये। और सुथरा काम करे भाई, कोई क्या ही चिंता ना कर तू। जितने पैसे का तेरा बाबू देगा तन्ने। बस टेंशन ना माना, काम का धरड़ा ठा दूंगा बाबू। बस तू काम का धरड़ा ठा, पैसा धरड़ा मैं ठा दूंगा। हाँ, काम का धरड़ा ठा दूंगा, टेंशन ही ना मानने। यो 1.5 जीबी का नोटिफिकेशन आ लिया इसमें। क्यां तै टोकै बीच में? बीच में भी ना टोकूं के तन्ने? मेरा ससुराली सारा नेट फूक के धर दे है। सांझ ने मन्ने मैच देखना हो है। तो मैं क्या बताऊं? ना, ये डोबरे में दिमाग मारे है, ये नाटक देखे है, ये डोबरे धो लिया करे ना, कितना काम आवेंगे, हैं? इन्हें तो मैं मांजूं, और तू इस फोन में बड़ी रह, के आ रहा है ऐसा इसमें? तो दो ही तो नाटक देखूं। दो या मैं, तू सारे दिन बैठी रहो इस डोबरे ठा के ने। क्यों? जब तो टीवी ठा के ने दे दिया मामा ती, नु बोला एलईडी ल्या के ने देगा। कद ल्या के देगा माँ? सही कह। दो दिन ही ना होए हैं। इतना एलईडी ना आवेगी, इतना काम कोनी हो के? माँ, काम वाली छोड़, काम तो कर लेगी। एलईडी कद भेजेगा मामा? तो भेज देगा, हथेली भी सर से मरी होगी के? ले। उन्हें टेम होगा जब दे जाएंगे। अरे तो फोन कर दे, हम ले आवांगे, एक मन टेम कोनी भाई। हाँ, तो यो काम तो तू भी कर सका है, थारे तो फोन कोन्या। ठांदा है कोन्या, उ दिन पाछा फोन। किते काम में बिजी होगा। मन्ने भी करया था, वो काजल आले फोन पे, को ठाया ना फोन, नंबर और ब्लैक लिस्ट में गेर दिया। तेरी को ठाली कोन्या, अक सारे दिन इसने हाथ में पकड़े रहे, समझ गई? मुकेश, मुकेश के तो नाटक देखूं, नंबर रोना पड़ा रहा है। कुण है यो मुकेश? हैं? अरे तन्ने भी ना बेरा। माँ, मुकेश ने पड़न दे बाड़ में। क्यां तै पड़न दे? अरे कुत्ते, तेरी बहू तो मुकेश के। मैं थोड़ी देखूं, सारी दुनिया देखे है। लाग रही माँ उल्टी उल्टी बात करने। तू भी देखी एक दिन, रह नहीं जाएगा, रोज नु हो जाएगी, आज नाटक आवे, आज आवे। मेरे घर में तो बंदर बांदरी का खेल पहले ना हुआ है, मन्ने ये देखने की जरूरत कोन्या। देख्या नहीं क्यूकर। पहले पकड़ अपना फोन और वा एलईडी मंगा दे। मन्ने के फूकना है तेरा फोन और तेरा नेट। ईब इसने सिर में मारूं के मैं? तो करवा लिए रिचार्ज, बताई ने नोट सै थारे धोरे। हाँ, सै किस्तां ए, नोट रुपये होना तो तू बोलिए ना मारे। नोट तो सही है, जब तो दो लोन पाड़ दिए तेरे छोरे ने, तीसरा और पाड़ देगा इब। तू है ना लुगाई, मेरे पे कूणी खा लेगी। मेरे पे, मेरे क्यों कूणी बिठाओ तू? पूरे ना। ये दे ही। थोड़ा हरे हरे नाटक करवा दे रिचार्ज एक बे। कसना, कसना बुला ले, दे ही ना। तो पानी तो ले आऊं। तू मन्ने नू बता माँ, मामा धोरे फोन कर। ले, फोन कर। मामा तो न्यारी बात कोनी आंती तमने। ये छोरे ना, है ना, ये तो लवा दे। समझ गया कि मैं 2-4 हजार की नौकरी कर ले, ठाली बैठे, कदे आड़ै सी बैठे यो, कदे उड़ै बग्गी पे बैठे, अच्छा लागे है के? 2-4 हजार में तेरी किस्त कोनी पूरी होवे। अरे इसी तेरे भाई ने बीए कोनी करा राखी इसकी, जो इन्हें नौकरी मिल जाएगी ढंग की। आठवीं में भी दो पेपर में फेल रह गया। राकेश! राकेश! राकेश रे! तू क्यूकर पड़ गया? बस खांसी उठी थी। हाँ? खड़े हो। खांसी उठी थी। खाट पे चल। खड़ा हो भाई। भाई, यो छोरा ठीक नहीं हो रहा है। बैठा खाट पे ना। ठीक है। बाहूं ठीक नहीं हो लिया है, इसने दिखा लियो। लोट जा, लोट जा राकेश। लोट जा। पाणी लेके आ ठंडा। देख, पां भी देख, कति सीले ठरे सैं। ये छोरे ने चेक करवा ले, देख किसा मुंह हो रहा है छोरे का। हैं? ले राकेश, पानी पी ले। कोई नहीं गोलता। ले। छाती दुखे है। छाती दुखे, कोई ठंडा पानी ना दे, कदे जम ठंडा जा। कोना दे दे। देख ले माँ, पानी पीण की भी आसंग कोन रह रही इसकी। भाई, छाती दुखे है। भाई, इन्हें डॉक्टर के ले चल, और बढ़िया ही डॉक्टर के ना इसका चेकअप करवा दे। यो उस दिन का ठीक नहीं हो रहा है, जिस दिन का तेरे मम्मा के ता आया है। सही कहा माँ, कई दिन हो गए, मैं भी देखण लाग रही हूँ, इसकी आसंग कोन्या। कोई ना, मैं चाचा नरसिंह ने कहूँ, गाड़ी ले आओगा और लेके जावां इसने। फिर चाचा नरसिंह? माँ। तेरी मामा होगा कि माँ उल्टी बात करण लाग रही। ले आऊँ हूँ मैं बुला के ना उसने। तो वो न्यारे ढाल का दिखाओगा, तो बुला ले ना मामा ने, तो नहीं इसका काम बोलेगा। मामा जरूरी है, तुम ठा ले चलो, डॉक्टर का तो बेरा होगा। हे माँ। एक तो बड्डे शाणे ना होना भी चाहिए। बस नू ना करे इब तू। छाती दुखे है। हाँ, तो इब हाँ, तो इब लेके चलेंगे ना। ठीक सै। माँ, क्या हो गया? किससे बात कर रही थी? तेरी बुआ का फोन था। के कह थी बुआ? राकेश बीमार हो रहा है, अस्पताल में एडमिट करा रख्या सै। तन्ने बेरा ए सै उनकी के बात हो सके यार। के कह थी वा? और के कह सके सै? न्यू बोली मेरे भाई ने भेज दिए, मन्ने बेरा सै, जाए पीछे के होगा? माँ, कोई जरूरत कोनी बाबू ने भेजण की। वे तो आंगली पकड़ के पोंचा पकड़ण वाला काम करे हैं। सारा बिल बाबू पे भरवा लेंगे और फिर कोई गुण ना शान ना। आज तक कदे गुण शान गाया है के, जो आज गावेंगे वे? तो बस सीधी सी बात है, नू कह दे फोन करके ने अपने, थमने जो करना कर लो, मैं नी घालती किसे ने। आज ती क्या बात होगी? के बात होवे थी? वो तेरा भाणजा एडमिट हो रहा है अस्पताल में, नू बोली मेरे भाई ने भेज दिए। अच्छा, फिर जा आऊंगा फिर। ना बाबू, कोई जरूरत कोनी जाण की, खामखाई में रुपये लागेंगे अपने। एक किम लाग गई होती है, वहाँ थोड़े घणे किम हट कोनी। के जरूरत है रुपये देण की? अगले कमाण लाग रहे हैं रे। तन्ने सारी उम्र हो ली सै, उनका पूंछड़ा पकड़े हांडे जा सै, के चाहवे तै, ये ढूंढना बसण देगा कि ना बसण देगा? छोटी मोटी बीमारी पाओगी, मन्ने जा लेण दे, अपना ए पाँव ऊपर होगा, के पटी मिली पड़े सै, अच्छा उनका स्यान हो जाएगा। कोनी करना स्यान। अरे एक बात बता, छोटी मोटी बीमारी होती तो सरकारी में जावां, इब वे पड़े हैं प्राइवेट में। अरे दिखा लेण दे, किमे दिखाओ, किमे आट कोनी, ठीक सै। किमे आट कोनी बाबू, एक रात के 10-10 हजार ले लेंगे, खामखाई जावेगा और बेहुदा गवावेगा। बैठ्या रह ने। इसके धोरै घणे रपिये सै, जा म्हारी हांडै धक्के खांदा यो। ठीक सै, तू कह तो टाला कर दूं, इब राजी सै? बता, इब राजी ना राजी की बात आगी। तो इब खाऊं पाड़ हो रही सै, के करूं तो फिर? फोन पे हाल चाल पूछ लिए बाबू, ना, तेरा है। एक बात बता, तू भूल गया उन बातां ने? इब थोड़े दिन पहले तेरे पीछे लागे थे वे। अरे मेरे भीतर में धरी सूं वो बात, मैं कित्ते कोनी भूल्या सूं। तू चिंता ना करे, सारी याद सै मेरे। सारी याद सै अर जाण की कहवै है। लोग दिखाओ तो जाणा पड़े है। इब तू न्यू बता, एक आदमी मरे सै, उसका तो आगे सारे जा हैं, के सारे जी प्रेमी हो हैं। आप इन्हें समाज में रहणा है, इतना तो करणा ही पड़ेगा। कुछ करण की जरूरत कोन्या, घर नै आलैगा ने, जब घर नै चले जावांगे उन तै फेटण खातर। ठीक सै। ठीक सै। जा बेटी, कर ले काम तू। तो सारी हाण नुए चुनिए लागे रह सै। कदे क्या ए बात कर, कदे क्या ए बात कर। अरे रीना। हाँ माँ। घणी हाण होगी बाणे, इतने हाण का काम थोड़ी ना था, चेक तो करवाणा था। वो दोपहर गए थे, सांझ हो गया। माँ ये पूछ ले ना, रोटी राटी जांगी क्यूकर के है? जांगी के, मैं दूड़ा। अरे भाई, भाई कित है? वो एडमिट कर दिया। एडमिट? हाँ। एडमिट क्या कर लिया? अरे चक्कर तो आया था। कैंसर बताई है। हैं? हाँ। अरे वे तो पहले स्टेज की है, इलाज हो जाएगा। अच्छा। भाभी, एक काम करिए, उसकी तो मैं दवाई गोली सारी दिवाया सूं, उसने एडमिट कराया हूँ, सारा खर्चा कराया सूं इबका तो। देख, आगे मेरा भी उतना है इतना। तू तेरे भाई ने बुला ले, वो कर देगा खर्चा इब। ले, चाचा। देख लिया तेरा चाचा, छेर गया ना बखत पे। किसी बात करण लाग रहा, मैं तो तेरे ही भरोसे बैठा हूँ। चाचा करेगा तेरा। मेरे भरोसे तो बैठे हैं भाई, फिर मेरे भी बालक सैं, जितना मेरे पै पुग्गै। अरे मन्ने बेरा है भाई, कोई किसे का काम ना आया करे। आखिर में देख लिए, तेरा मामा ही पाणी पाड़ेगा, ठीक है? तो भाभी ढील मन्या करे, अपना चली जाइए उठै। हाँ, चली जाएंगी जब, या नसीहत तन्ने देण की जरूरत कोन्या, तन्ने तो ठा दिए ना हाथ। अर तेरे ये भी दिवा दूंगी जो तू न्यू कह सै ना दाखिल करवा के आया सूं अर दवाई दिवा के आया हूँ, ये भी दिवा दूंगी, टेंशन ना ले, मेरा छोरा बच जाओ बस। कोई सा तो रह जांदा उसके धोरै, एकला छोड़ आए उन्हें। रोटी लेण तै ही आया हूँ। रोटी तो जब फोन फूक द्यो तो ऊं भी आ जा रोटी। ये तू उन्हें एकला छोड़ आया, जा चल्या जा। मैं जाऊंगी तेरे मामा के। एकला कोन्या, उठै छोड़ के आ रह्या है, यो चल्या जागा, वो आ जाएगा उठै तै। फिर ठीक सै तो। सोमबीर जा रहा है उड़ै। ठीक सै, बना दे बेबे रोटी। ठीक सै। और कर दियो भाई सुरेश जी अपना जुगाड़ है। हाँ, तो कर लेंगे। एक बात 10 बार बतानी जरूरी है, अब के बता देंगे तन्ने? जब तो पहले पीसे बाबत हाथ ठा गया तो इन्हें के बता देंगे रे? एकदम तो कैंसर क्यूकर बता दी? शुक्र मना, टाइम रहंदे बेरा लाग गया, ना तो या इसी बीमारी है, आदमी खत्म होया पाछे बेरा पाट्या करे। अरे सहनशील, चुपचाप रहो ना भाई, न्यू बताओ। तो माँ, होंदी सी बात बताई है मन्ने इसते भी। मतना बताओ, किम्मे ना हो छोरे के। हम भी याए सोचां हां माँ, अक किम्मे ना होवे। अर तू एक काम कर, तगाजा करके मामा के जा आ, एक दिन का 8000 रुपये किराया लागे बेड का। मैं जाऊँ हूँ। हाँ। मैं तेरे मामा ने लेकर ना और उड़ै पहुंच जाएंगे, एड्रेस बता दे मन्ने कित आणा सै। अगर आऊं। अब उधर छोड़ दियो ना। चौक पर। हरीश धोरै मैसेज छोड़ दियो, कड़ै आणा है। कोई ना, मैं हरीश धोरै मैसेज कर दूंगा और मामा नू कह दे खाली हाथ ना आओ, पैसे लेके आओगा। अरे वो तो कर देगा, क्यों चिंता, मैं कहण लाग रही रे। तो ठीक सै, मैं रोटी की तैयारी करूँ। हाँ, कर ले। जा आऊं बेबे फिर। ले एक बार वो 200 रुपये ल्या दे, उसमें तो भाड़ा थोड़ा तो दे मन्ने। ले मैं ल्याऊं हूँ, तू कर रोटी आला। देख इब मेरा भाई करेगा, हाय मेरा चाचा, हाय मेरा चाचा, मेरा चाचा न्यू, मेरा चाचा वो, तेरा चाचा की हत्या करवा दे इसे टाइम पे। हाँ बेबे, एक दिन के बेड के 10,000 रुपये लागे हैं। 400-500 रुपये सुने थे। वो छोरा नै उड़ै तै काढ ले, सरकारी में दिखा दूंगा और बढ़िया डॉक्टर आ रहा सै। क्यों लूटा सै उड़ै खामखा? बिगड़ोड़ी औलाद सै बेबे तेरी, अधबद के पड़े सैं उड़ै, ना सरकारी में आ जा, इतना खर्चा लाग रहा कोन्या। भाई, मेरे छोरे का कैंसर है, ठीक है, बढ़िया अस्पताल में इलाज होगा ना, तो तगाजे तै ठीक हो जाएगा। तो बढ़िया खातर तो कमाणा पड़ेगा, कड़ तै ल्यावां हम रोज रोज। ये सरकारी में भी है ना बढ़िया डॉक्टर आ रहे हैं, जो मैं कोर्स करके नहीं सी बात ना सै, आलतू फालतू कोन बैठे। 1.5-1.5 लाख रुपया सरकार तनख्वाह दे सै उनने, ना कौन तनख्वाह देगा उनने, और भी अच्छे डॉक्टर सैं। भाई, ये फिलहाल तो है ना, वो उड़ै करवा रख्या है एडमिट, उड़ै इलाज चलण दे। ये तो बस न्यू है, तू किमे जोटा मार दे पीस्यां का, तेरा भाणजा घणा दुखी हो रहा है। देख्या। तने तो बात आ रही है खामखाई की, जोटा मार दे पीस्यां का, हम कित तै ल्यावां, पेड़ पै उगे हैं के? मेरा दादा इसी बोहली कोन छोड़ के गया था, अक बोहली पे बिठा के गया था इमने। इब हम अपना खुद कमावां और खुद करां, बुआ थाम भी अपना खुद कमाओ और खुद करो। हम कित तै ल्यावां 1.5-1.5 बात भर दिए बता। और सर, और मैं मेरा ही खाई सरकारी में, वो छोरा जानकार है मेरा मीत, वो लाग रहा सै, सारा सोल करवा देगा वो। ये 1 रुपया भी ना लागण दे, पर्ची भी कटवाई तैयार पाओगा वो जांगा तो। नू बता, तेरे आंदियां ना भी तो पैरां में दर्द होया होगा कि हाँ भी हम उड़ै जावां हां, तो रुपये मिलेंगे कि ना मिलेंगे। म्हारे कोल तो खान खुद रही सै। ले मैं बेशर्म की तरह रुपये मांगण आ जाते भी। तो बेशर्म की बात, अपने भाई धोरै आई हूँ मैं, और बाहण भाई का किसने बांट्या? बांट्या किसे ने कोनी, पर ब्योंत भी देख्या जाया करै। ए, फिर के आणा में आई सै? भाई का कह्या तो मानदी कोन्या, आप आली चलाओ सै तू। आप आली कोना चलाती भाई। ए, फिर मन्ने भाणजा भूंडा लागे सै? तो मैं के न्यू मेरे भाई ने भूंडा लागे है। फिर तो कहणा के चाहो सै, नू बता दे। तो न्यू तो देखो, ये मेरी गेल्या बिपता के पड़ रही है, अर मन्ने तेरा कद साथ ना दिया रे, अर इस टाइम पे एकली ने छोड़ेगा तू? ए भाई को देख, बोले भी कौन सै, छाछ तो बोले, छालनी भी के बोले है, जिसमें 70 छेद हों। रुपये हमने लगवा दिए तेरे, हमने घर का नाश ना करे, थमने म्हारे घर का नाश कर रख्या सै। भाभी, तन्ने उलाहने देने हैं ना, तू दे लिए पाछे। यो उलाहने देण का टेम कोन्या, यो मदद करण का टेम है। ये मैं थारे बारणे आई हूँ ना, तो मेरी मदद कर दो। मैं या आस लेके आई हूँ थारे धोरै। बुआ, मदद होया करे स्याप सर की, लाखां में कोनी होया करे। अर 5-10 हजार रुपये जरूरत सै तो ले जा, दे दे बाबू 5-10 हजार रुपये। तो मैं के नाटूं सूं, मैं तो 15 भी दे दूंगा, पां ठा के आगी तो भाई, ये भी नाटूंगा। अरे, तू इसी बात कर है, अर वो भी अपनी बाहण ते। जब बात इन्ने पै आगी ना, तो तेरे लोन के पैसे भी मेरे बालकां ने भरे हैं। आज मेरे में बिपता पड़ गी, मैं छाती ठोक के आई हूँ। अक मेरा भाई करवावेगा इलाज, मेरा भाई करेगा मेरी मदद। अर तन्ने मेरा माजना मार दिया। क्यां का माजना मार दिया है? देण अर पैसे के नाटूं सूं? नू लोन लिए थे तो तेरे धड़ में धरे थे, मन्ने कौन सी गिन्नी खा ली? मेरे धड़ में धरे थे। टीप करवा दियो, लिपाई करवा दियो, फर्श गिरवा दिया हो, जिसा पहले था उसके राज में। आज भी मेरा मकान न्यू का न्यू खड़ा है। मेरे ते के कर दिया रे तन्ने? बेबे, तो खाओगे ना। सारी उम्र पत्ते चाटे सै। नू क्या नहीं बेरा? तन्ने बचाया थोड़ी ना सै। भाभी, झूठे अलम लाया करे, पर सोच समझ के लाया करे। सोच रख्या सै। इतनी बड्डी हेली बना ली, गरीब की हाय मत ना ले, समझ गई? ए री बुआ, देख। म्हारे घर में कलह ना तारे, ठीक सै? जो काम आई है ना, नहीं हो रहा तो अपना चालती बन अपने घर ने। अरे भूल गया उन दिनां ने? अरे तू मेरे पड़्या रहा करता, टूक भी कोने थे खाण ने। मेरे बालकां के मुंह में तै दूध काढ़ के ने तेरा भैंस बांधी मन्ने। मैं कहा, चल कोई बात ना, मेरे भाई का काम कोने चलता, भैंस का दूध बेच कर ना अपना खर्चा चला लेगा। अरे भूल गया, तेरे एक बार कहण तै मन्ने प्लाट फट दे न बेच दिया, वो भी मेरे धड़ में धर दिया। अरे मेरा देवर समझा समझा के मर गया, हार हो गया वो बंदा। अक तेरा भाई काम का नहीं है, काम का नहीं है। मैं जब भी उससे लड़ी, मका सारे नाश तन्ने करवा रखे हैं। अरे तू अपनी बाहण पे इल्जाम लगावै। अरे मेरे बेटे, तेरा बळद की तरियां कमाए अड़ै, अर तन्ने वो बीमार करके उड़ै भेज दिया, मैं जब भी नहीं बोली। अरे तू और के चाहवे मेरे ते? एक बाहण कितना कर सके अपने भाई का? ए बेबे, तन्ने कर दिया ना, बहुत कर दिया। इब हाथ की बाट ना देखिए, एक तो भर दिया सै, इब बढ़िया है, बोल बाली चली जा ना, धक्के मार के काढ दूंगा अड़ै तै। नू ना कही यार के हुई। जिसा काम कर रख्या बुआ तन्ने, जणू तो हम तो कमाए के कोनी खा, सारा थारे तै आया, थामे ने ही ब्या देवर की भागवत गावै सै, बोला मेरा देवर अच्छा, देवर पे चली जा, क्यों गोड्डे तक आंसू गेरे सै, वो ए साथ देगा फिर। इतनी सुणे पीछे तो ने अच्छे अच्छे आदमी शरमा जावे, और तू तो धापकन बेवदी सै। खड़ी हो और चली जा, इतनी देवर की मेर आवै तन्ने। ठीक है भाभी, मन्ने तो बहुत पहले उठ के चला जाना चाहिए। जा बुआ, कम से कम 15 दिन में उल्टे कोन देओ थे हम तुम्हारे। मेरा आत्मसम्मान तो बच्या रहा है, मन्ने तो उसके भी चीथड़े करवा लिए थारे धोरै। मन्ने ना बेरा था, भाई भी इसे हो जाया करे, देवर जेठ तो हो जाया करे, पर तन्ने ना भाई अच्छा ना करे। ए आड़ै ना रो, ठीक सै। और तू भी उठ ले, उठ ले। के कसम भैंस दबा दी, तू माँ की टूम खा गी सारी। अरे रामायण गाण लाग रही सै, लिकड़ अड़ै तै, दरवाजा ले। माँ। देख लिया भाभी, देख लिया होगा। खुल गी आँख माँ आज तेरी। यो ए भाई सै ना वो, हैं? अरे यो ए भाई होगा जिसकी तू मेर भरया करती सारी हाण। मामा, तन्ने शर्म कोनी आई? इसका सारा घर खा गया तो, और आज इसका धक्के मारे तो। तू ना बोल इतना तेज, बीमार है तू, क्यां तै लिया है इसने? किमे ना हो रहा भाभी इसके। तेरी आँख खोलण खातर यो हमने ड्रामा करया था। यो दिन दिखाण खातर हमने यो खेल रचा था, तेरी आँख खोलण खातर, जो पट्टी बंध रही वा खुल जे। भाई सुरेश, चिंता मतना करे, किमे ना हो चिंता में। थारी या लोन आली बात सै, अरे थम भी मेरे ए सो, ना कोई से भीतर जाण दूं और ना मकान बिकण दूं, यो तो मैं कर दूंगा सारा। फिर थारी माँ की आँख क्यूकर खोलूं? चाचा, वा चीज म्हारे समझ में कोनी आण लाग रही। मन्ने जड़ै लग लागे है ना, मेरा मामा मेरी माँ गेल 420 कर रहा है हर चीज में। तो भाई, रास्ता तो मैं बता दूं उसका आँख खोलण का। बता चाचा। राकेश बीमार तो रहे सै, मेरे जाण पिछाण का एक डॉक्टर सै, अस्पताल सै उसका बड़ा ए, उठै छोड़ देंगे और घर ने देंगे कह, अक भाई डॉक्टर ने कैंसर बता दिया उसके, मोटा रुपया लागेगा। इस बहाने लेके और थारी माँ ने थारे मामा धोरै भेज दियो, जो पैसे दे देगा, मदद कर देगा, तो भाई मेरा भी शक दूर हो जाएगा और थारा आगे ते भी आँख खुल जाएंगी। और भाई वो पैसे दे दे तो रिश्तेदारी सै अपनी, खुल के थम उनकी मदद करियो, वो थारी करेंगे। ठीक कहा भाई, माँ का आँख्यां पट्टी दूर हो जाएगी और मामा का भेद आ जाएगा। सही कहा चाचा। ठीक सै, यो काम कर लो। यो काम करांगे चाचा। और अपना तीन बात छुआ, किसे नहीं बेरा पाटना चाहिए। सही बात। के बात हो रही है अपने बीच में। सही बात है। ठीक सै, हाँ। इस चीज का ध्यान रखियो। ठीक। भाई भाई हो रही थी, बेरा पट गया भाई का असलियत है। मामा, तू तो कंस ते भी गया गुजरया लिकड़या, जो सब किमे मटियामेट करण पे उतर गया। अरे उसने तो कम ते कम सबके स्यामी तो कत्ल करया था, तन्ने तो बाहण लूट के खा ली। तू भाई है? अरे मेरे औलाद मन्ने समझाती रही, माँ, मामा बढ़िया कोन्या। ना भाई, मेरे भाई ने किमे नहीं कह दोगे, ना बेटा, मेरे भाई ने किमे नहीं कह दोगे। अर तन्ने यू करया रे। अरे यो तो शुक्र है मेरे बेटे का किमे ना होया। मन्ने तेरी पाई कोना चाहिए थी, आज तो इतने बारणा आगे पां ठा के कोनी आई मैं, और आई तो आज तन्ने यो सिला दिया। अरे पैसे देण ने तो दूर है, यो वो है मामा सै जो एक अस्पताल का नाम सुणे पाछे मामा का काळजा लिकड़ जाए और अस्पताल में जाण जोगा ना होया, यो अठन्नी देगा तन्ने। अरे माँ। यो करेगा तेरी मदद? अरे माँ, तू काका ने सारी हाण गलत कहा करती ना, तन्ने बेरा है वो लोन किसने भरया? मेरा काका, हमें पीसे देणे हैं अभी लोन के। अरे मामा, एक न एक दिन या कहाणी तेरे घर में भी बणेगी ना, जब तन्ने बेरा पाटेगा दूसरे का दुख के होया करे। बेटा, इसने जो करी वो करी, पर अपने मुंह तै किसे ने बददुआ ना दियो। वो ऊपरला है ना, वो हिसाब अपने आप कर देगा। अर मेरी आत्मा दुखाई है ना, तो परमात्मा मेरे भाई ने तू देखिए बस। और आज के बाद तेरा म्हारे तै कोई रिश्ता नहीं है। चल माँ। ये दो जोड़े हाथ, तेरी बाण तेरे बारणे नहीं आओगी कदे भी। बस माँ, न्यू ना करे।